हाँ। लगाल रंग नहीं जुटलई। हे हे दुल्ही, हे, क्या ते काने छो हो? की भेला है? माय गे। हाँ, बोला ने, किया ने बोले छो? स्वामी ललक। हाँ, बोलो ने, बोलबो ने जे ई बात भेले आहे। भैर नैन स्वामी खेनई देखली। गे चोरबा के जन्मल, चोरबा चोरा के भागलई गे। अगे धो चाही हेगे, तू केहन छी गे? आगे तू केना के कदरी के चोरबा के जन्मल, चोरबा भाग गेले गे? हेगे। एगे दादा, चोरबा के जन्म लियो। अगे हेगे, हेगे, तू केना केहन बात बोल गेली गे धोचियाही? आगे गे लक्ष्मीया, तू केना केहन बात बोल देलही कि चोरबा के जन्मल भाग गेलै? आगे तो लाजो भेलै कोनटा? हेगे, आगे, हेगे, आगे हट मन लग से। आगे तू यही रे घोना पसारना चाहिए आ तखनी से करी माँ जी ये। हे। हे माँ जी ये। अरे ऐसे मार। हेगे, हेगे धोची, आइ तोरा झाड़ू से झाँट के घर से बाहर। नहीं तो बैठ तोरा मारे ले सिखा दे। हे, हट गे आगे। एक एक। तू केहन बात बोलली? चुप कर ने, चुप कर ने। हे हे, कका चुप करबै रे? कन्या क्या की? फर भागल कि हम चुप करै छियै हम। आगे। माय गे। हट ने, माय जे कहल तऽ हम कहिए दै छ तोरा हम माय गे। तब की कहतो दादी, कहतो? आगे कथी के तोहर माय गे? तू ए, ए, ए। चोरबा के जन्मल गे? सोच सोच। आगे हे, तो शरम भेलो तू? एक हे ओ बा। आगे। अरे। आगे तू केहन का बात बोलै छही? एना जे मारे आगे। आगे। आगे बुढ़वा के दादी। हे पढ़िया के बाबा पर छी रे हैं? एक हे। केहन बात बोलै से सुनली? हट, लात लके मारे छै गे, लक्ष्मी छियो। लक्ष्मी छै, लक्ष्मी छै गे, ई लक्ष्मी छियै को लक्ष्मीया क्या ते बड़ी रात के करनिया रात में तू कानै छी गे धोची? आगे लोग सुतल पड़ल है तऽ धो। हे हो। क्या कानै छी गे हैं? कहै छै माजी ये, चोरबा के जनमल तऽ भागि गेलै ये। बड़का बा चोरबारी हो एक। चोर आइ के तारीख से एहन बात बोलो धोचिया है। हे हे, ने मारी हे। आगे क्या तू एहन बात बोलली? हे हे हे, ने मारी आवे। पार लई गे बी। आगे। हे। तकबी कि तू कथी के विपत के तोरा विपत पड़लै हो धोची? बेटा गेलै हमारा विपत एक पड़लै तोरा। कुत्ता तऽ सम्हरते ने चाहिए, चल देली एकरा सम्हारे ले। एकरा हे गए। हे हे। एगे तोरा बड़को बाप के डर नहीं छौ। हे गे तू हमरा कते कते छै बड़का बा के? के चल जाई है नहीं हारा न धोचिया पुरत पुराना करिया के जई है, पुरत पुराना करिया के धोची गे जई है धोची आगे आपनो के नहीं नहीं रन ये। बड़ी के लती है सासू जी। अगे। हे। हमरा देह लग से हटली, हटली हमरा देह लग से। आरी तोरी के। अरे बा, ए सासू हे। गोर लागे ले, हमरा गोर लागे ले, गलती माफ क्या न दियो ये माँ जी। फुटबॉल तरह उड़ाबै अगे छै। क्या तू एहन बात बोलली गे? हमरा तऽ देह से लहर फेंकै चौकनी, बुझली ने धोची कहीं के न। तऽ जाहि दिन से ई चुथर मियाँ हमरा घर में एलै, हमरा घर में हरहरी खटखटी लागि गेलै। लक्ष्मी पुतो के जे मारे छी। लक्ष्मी पुतो रे कोढ़िया, तोरे ने लक्ष्मी छौ, हमरा रे लक्ष्मी छियै? अरे। माँ जी। माँ जी जे कहबी ने तऽ मुँहे मारबो। अच्छा, ठीके छै, ननन कहतौ, ननन हे गे। छै हे माँ जी ये। माँ जी ने तऽ ननने बना लेतौ। अगे तू न जानबी। कि की भेलो नहीं भेलो एते रात वाली अगे ए, ए, ए। तू जते रात के कानै छी तोरा लाज ना होइ छौ आगे एगे बुढ़ारी में जे एहन छी तऽ जवानी में केहन हेती अरे तोरा कोनो जरूरी छौ वएह पूछै हम छियौ तऽ केहन रहियै नहि रहियै तोरा जरूरी तऽ नहि छौ सुनही ने स्थिर से सुन पहिले बुढ़ारी में जब लात चले छौ हाथ चले छौ ठुनका चले छौ तऽ जवानी में की से चले जवानी में की सब चले है तो जवानी में की चलते रे आ ई जे बोले तऽ एकरा नहि कहै छिही जे तू केना केहन कुलक्षणी छिही जेना ओकरा पंजरा में मारली ने कहीं तांती लाग तऽ मरिए जेतौ तऽ मरि जेतै वएह बढ़िआँ रहै रे ई तऽ मरि जेतै से नीक रहै माँ जी हे गया जुग दिना भागई बहु हे गया जुग दिना गे भागई बहु धोछिया भागई बहु गे तोहरो भागे आ। हे गया जुदिना भागई धोचिया भागे बोगे पोपी नगर सगा हे गया जुदिना भागई धोचिया भागे बोगे उठै छी कनिका हे उठ उठ हमरा सोच हमरा सोझमे छै तऽ हमरा हे देह हो बाप हो बाप हे हो बाप हो बाप उठ ना हे के हे हो बाप हो बाप हे गे हे उठै छी क्या गे सुन हे गे सुन हे गे हे गे मिर्गिया ही रोची कहीं के नहता हे गे मिर्गी वाली अरे की छे रे सबटा कुत्ता तोरे छियौ हे देखी उ सब गप हमरा नहीं कह किया हमें भरि गाम के कुत्ता हम ही पोसै छियै तोरा तऽ कहै छियौ बुढ़वा कहै छियौ एगो बुढ़वा कहै छियौ नहि मारी हे हे मरि जेतै बड़ी दया लागै छै हमरा लिंगा जे अयलै तऽ हम कहिए दै छियौ बुढ़वा की कहै छौ सुनली एगो बुढ़वा कहै छै हे नहि मारी बुढ़िया ओ बुढ़वा कहै छै। माँ जी फेर माँ जी कहै छी तू हमरा आगे तू की कहै लए चाहै छी की बोलत तू तू की कहै छी माँ जी हाँ बोल ने आज से एहन गलती नहीं हेतै। गलती के बात ने तू किया हमरा बजेला एते रात के गे आइ से जे गलती नहि हेतौ तऽ कान पकड़ि कऽ उठ बैठ करतै स्वामी कतऽ गेलै माँ जी कुत्ता जो पीछा में काटि लेतौ की कहली की कहली गे स्वामी कतऽ गेलै आब रे अगे हमरे लिंगा रे हमर बेटा कि तोरा लिंगा रहो तू ना जानबी कि कतऽ गेलै हमरा तू की पूछै छी गे अगे हमरा तू पूछै छी माँ जी अगे हमरा पूछै छी तू जे कतऽ गेलै माँ जी हाँ माँ जी हे गे कहबो ने तखन तोरा भरि देह लागि जेतौ कथी लगबै छी तेल गे हे गे हे गे भैया पापा के राजमान धोछिया पलना नहीं देखबे कतारले सुती लगे तो हो गया अलसा एगे माय बाप के घर में पलंग नहीं देखली रहे जे सुत रहली घर वाला कते गेले तू नहीं देखली तैयो ने सुतली रहे गे पलंग पर आगे गे आगे कलरवा के बेटी आगे आरी तोरी नहीं रह तोरा कुछ हो गए आ तऽ तू शतक वीर छी आगे की बात रह गे धोछिया ही सौतीन कहीं के नहतो आरे तोरी रुक हे रुक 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 तू कथी ले बाप बाप करै छी रुक रुक के छियो सौतीन आगे तऽ तू दुनू के के हमरा ई बात पूछे लागली गे एक तोरे सौतीन छियो आगे ए खींचे रे तोरे सौतीन छियो तू क्या ई बात के पूछे लागली हम कुछो बोल गेलिए बोल गेलिए खन कहै छी दुल्हीन खन पुतोह खन सौतीन कुछो बना लै छी खन बेटी बनबै छी माथा आर घसै के तू लोग कह गे तू आ हमरा घर से निकल जो माँ जी तोरा एते पाप बिसा गेलै पोपीपुर में स्वामी कतऽ गेलै माँ जी हमे नहीं जानै छियै जे कते गेलै नहीं गेलै नहीं माँ जी हमरा देह लग से हट हे ओ न जो बुझली कि नहीं हमरा देह लग से अलग रह अहाँ जानै छी हमे नहीं जानै छियै नहीं माँ जी तू की कहै लए चाहै छी गे ओने बाबूजी ये बगल में। आगे तू की कहै लए चाहै छी बोलते स्वामी कतऽ गेलै माँ जी आ बोलो हो लोग सब ई कहै छै स्वामी कतऽ गेलै हमे देखलियै जे कतऽ गेलै लोग तो नहीं बोलतो लेकिन तू जे गारि दै छी सौतीन बनाबै छी सब सीख लेतै एक बात तू सुन ले हे गई धारा माई के चुका मैं गई चुका लई बेटा गेलै गे के दुनिया बहाना गे बा। एक बेटा के हमर गेलै दुलरिया गेलै गे के दुली बह आह जे ओ एके कांचन काया कतोर के। एके कांचन काया कतोर के। मालिक बनैला कई गई कोढ़िया, कहाया गे। स्वामी कतऽ गेलै माँ जी दुल्हीन हमार बेटा है धर्मराज बाग के पंजियार भी है धर्म के चूक में चूक गेले बेटा मालिक कंचन काया तोड़ के कोढ़िया काया बना देलकै हे गे कोढ़ियो होते गे पाय सपा हे गे कोढ़ियो होते सरीरपा। बेटा गेलै सच्चे दुनिया, बान गे बा। एहे कोटियो तह सारी रपा तह कोटियो तह सारी रपा दुलारुआ गेलै के दुली बात है आह जे के जाहि बतिया के मई दुलरुआ बहुत जबा है छान गे दुल्हीन हाँ माँ जी हमर बेटा जय बटिया जाय हेतै लहू पीस के पमार बहे हेतै दुल्ही अखनिए हमर बेटा घर से निकल के बनकेंद्री के बाट पकड़ लेलकै बहुत पोपीपुर के सीमान तक गेल हेतै दुल्ही अगर तू घर वाला के घुरबै लए चाहै छो तो पोपीपुर के सीमान तक हमर बेटा गेल हेतै अगर तू घुरा के लाबै छो तो तोरो सिख के सिंदूर बच जैता आ हमहूँ बेटा के भरि नैन देखबै माँ जी हाँ दुल्ही ठीक छै माँ जी हम जाइ छी और एक बात सुन ला दुल्हीन अइ दुल्हीन के बेस में जेबहो हमर बेटा हाथ लागे ला नहीं देता तू तू देखले हेबो कि माय बहन जे बात बहियार जाइए केना के फड़ावान है तोरा पता छ ने? हे गे दारा बारा मारा न गे जाई है। हे गे दारा बारा मारा न जाई है। गोपी तू लगे सिमान। हे दरबार मारने जइबै, ओ सासू जइबै हो गोपी। माँ जी, अगर दरबार मार के जेबो तब हमर बेटा हाथ लगे देता, नहीं तो पोपियोपुर के सीमान से हमर बेटा बनकन के बटिया पकड़ लेते। दुल्ही जा जा, जल्दी से घुरा के ले आबो, जल्दी जा दुल्ही, नहीं तो हमर बेटा बनकनली के बटिया धा ले। ठीक छै माँ जी। जल्दी से जा। आ जाइए। आ भैया हो पागली के बेसक चलता हो। भैया, भैया पागली के भेष कनिया ले ललकै हो। भैया चलल हो कनिया शादी के उद्देश्य जाइए हो। हे हे कनिया, कनिया, कनिया चल रे तू स्वामी के उद्देश्य जाइ छै हो। भैया कतौ न हो स्वामी के उद्देश्य देखिए हो। हे हो भैया, भैया कतौ न स्वामी के उद्देश्य देखिए हो। ओ ये स्वामी, हे एक बेरा हमारा नजरिया दिए ये। पियावा, पियावा हे एक बेरा हमारो अंदर सारा दियौ ये। श्रोता बंधु, कतौ स्वामी के उद्देश्य नहीं देखी। आह भगवान, लागैये स्वामी छोड़ के लिख नहीं भाई। पियवा एक हमरा के बदलियो ये। पियावा यो एक बेरा हमारा ए यो देखा लियौ ये। पियवा एक नजर हमरा ऊपर में। हे हो पियावा, पियावा एक बेरा हमारा ऊपर नजर उठा के देखियौ ये। पियावा हे एक बेरा नजर हे हे उठा के देखियौ है। कोली इया के दिन गे कोली, चला चला बनकिनली के बाट के कोली, आई कूपी के सीमान पर बेर से कुबेर भारत कोली।